तो संगवारी हो, कल के पहला पार्ट में अपन देखे रहे हो कि हमन सुबह करेन बच्चा मन सन तैयारी, सजाए हन घर ला। ओकर बाद नाश्ता पानी तैयारी करेन, काकि मेहमान मन आने वाला रहिस हे, भजिया बनाए हन। ओकर बाद जस्ट जैसे ही मेहमान मन आइस, ओमन ला नाश्ता पानी दे हन, खातिरदारी करे हन। ओकर बाद पूजा के बाद जस्ट जो भी भेंट लाए रथे, ओला दे के प्रोसेस होइस हे, तेला आप मन आगे पार्ट में देखे ल मिलही। तो मजा लेव वीडियो के संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकते हो, जैसे ही पूजा होइस हे, ओकर बाद जो मौली धागा ला बांधे ला काम रथे ना, वो करत हे। और ये हरे दीदी, मतलब भारती के भाभी, मतलब जो काका बड़ा रथे ना, वो भाभी। और ये हरे ओकर एकदम सगे वाला भाभी है ना। मैं इसलिए एक्सप्लेन करत संगवारी हो, ताकि आप मन कंफ्यूज मत हो। और ये है सब चीज़ हो, जो भी मिठाई वगैरह लाए रहिस हे, है ना, वो सब चीज़ है, मिठाई है और वो चकोली है, बड़ा है, जलेबी है और जो भी मतलब खाए पिए के लाए रहिस हे, मतलब जो भी मिष्ठान रथे, वो सब चीज़ हरे संगवारी हो। पानी रख दे, पानी निकाल मम्मी, पानी निकाल। तो देख सकत हो संगवारी हो, मम्मी और पापा मन के चलत हे, जो भी लाए तेला भेंट देत हे दे, जो भी लाए थे अपन तरफ से, जैसे भी बन पड़थे, उपहार लाए थे, ओला सब चीज ला देवत हे दे। और साड़ी कपड़ा, जैसे मतलब नॉर्मल से बात है, साड़ी कपड़ा वगैरह लाए थे, है ना, मिठाई वगैरह, वो सब चीज ला देत हे। और जितना भी मतलब मिष्ठान वगैरह लाए थे, ओला सब खिलाथे हल्का हल्का, ताकि पूरा कंप्लीट तो नहीं खा सकन, थोड़ा थोड़ा, ताकि सब जितना मेहमान आए थे, ओमा सब खिलाथे। तो सब धीरे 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 हल्का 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 खिलाथे, छोटे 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 नेंग टाइप से। और संगवारी हो, ये मन हरे भारती के, और मतलब भारती के भैया भाभी और मोर भैया और दीदी, मैं भैया दीदी बोलता हूँ, है ना। और ये मन रथे खोलझर में, और मतलब कैसे टाइप से भैया भाभी, वो भी एक्सप्लेन करत हूँ आप मन ला। ये मन हरे मतलब बुआ वाला तरफ भैया वाला भाभी होथे ना, जो बुआ के बेटा, वो वाला भैया भाभी हरे। संगवारी हो, आप सब पूछत रहे ना कि मुंडी के मम्मी बाप कहाँ है करके। देख सकते हैं, पिंक वाला साड़ी पहने ना, वो ह मुंडी के मम्मी हरे, और जो हल्का काला वाला पहने है, वो हरे मुंडी के बड़े मम्मी, है ना। और वो देख सकते हो, नीचे में मुंडी खड़े हे ओदे। आप मन सब बोलथो ना कि पापा नहीं आए, देख सकते हो, पापा जी हरे, शायद बहुत झन पहचानत हो, बहुत झन नहीं पहचानत हो, पर भी एक्सप्लेन करत हूँ। मम्मी तो देखे हुई ब्लॉग में, है ना, और पापा हरे व्हाइट शर्ट वाले। वो बाकी होटल में तो ज़्यादा ब्लॉग आए नहीं, थोड़ा सा मैं नर्वस रहता हूँ पापा के सामने में। तो संगवारी, जितना भी कार्यक्रम होइस भेंट वाले, वो सब चीज़ कार्यक्रम हो गया और अभी चालू हो गया खाना पीना वाला कार्यक्रम। संगवारी, देख सकते हो, छत में खिलान, थोड़ा नीचे में जगह थोड़ा कंजक्शन है ना, उस कारण। ते शर्माथस नहीं बहुत, सबसे ज्यादा तोरे डालहूँ देख पे वीडियो में। ते नहीं आसी मौका। हैं? सबको स्माइल करो। हेलो का। मुड़ी लागत है। यार, वहाँ चढ़ा तो हाथ है। इधर देख, इधर, इधर। ए देख। ए देख, फूफा, फूफा, फूफा। बाय कर, चल, बाय। बाय कर दे, बाय कर दे, बाय कर, बाय कर दे। ताली बजा दे। हेलो कर दे। चलो, हेलो कर दे, इधर हेलो कर, हेलो। हेलो कर दे, हेलो। वाह ही वाह। हाँ, साथ में, साथ में। कहाँ जाएगा? छत पे जाएगा? फूफा। ताली बजा दे। वाली सौंप, सौंप। संगवारी हो, खाना पीना खाए के बाद लास्ट में विदाई समारोह वाला कार्यक्रम चलत हे। और ये छत्तीसगढ़ के या फिर बाहर के भी जानो, छत्तीसगढ़ के मतलब हमर गांव के तो नेंगे हरे साड़ी दे वाला, है ना। जैसे भी अपन तरफ से बन पड़थे, कम ज़्यादा वाले, जैसे भी मतलब बन पड़थे साड़ी वगैरह भेंट वेंट करथे विदाई के टाइम, है ना। तो अभी फिलहाल मम्मी ये भेंट वेंट करत हे और एकर बाद थोड़े देर में निकलही संगवारी हो। लगभग वो कार्यक्रम खत्म हो गए, 7 बज गए, लगभग 7 बजे के आसपास गिस हे मेहमान मन ह। हाँ, वो नहीं जाए, वो नहीं जाए, वो वापस जा, भागे घर। वो अंदर घुस गया। मत जा, मत जा, यहीं रुक जा। रोज चिप्स खाएंगे, रोज। तो संगवारी हो, आज के वीडियो इतना ही रहिस हे, दो पार्ट में डिवाइड करेन, काबर कि बहुत लंबा वीडियो हो जात रहिस हे, लगभग 24 से 25 मिनट हो जात रहिस वीडियो, इसलिए मैं दो पार्ट में डिवाइड करे हूँ। एक ठन जो मेहमान मन आइस अपन देखे हो, तैयारी करेन सुबह, मेहमान मन आइस, फिर नाश्ता पानी चलिस, फिर पूजा होइस हे, और पूजा के बाद के जो भी भेंट वाला, जो भेंट करथे, जो भी देथे ना, ओला आगे मैं सेकंड पार्ट में डाले हूँ। तो भूरी बोलही, जो भी बोलही, तले बोल। और जो जो का का गिफ्ट मिले हे, ओला मोर वाला चैनल में। हाँ, मतलब एला का का गिफ्ट मिले हे, दिखाही ना, एक चैनल में डालेंगे, है ना। और मैं सोच रहा हूँ कि आप मन ला इतना बेसब्री से इंतजार रहिस हे, मतलब हमर गोद भराई वीडियो करके, मतलब लगभग कितना, 40,000 के, हाँ, 40,000 के आसपास व्यू हो गए। मतलब बहुत दिन बाद ऐसे फर्स्ट वीडियो कि एक दिन में 40,000 व्यू गिस हे, और बाकी वीडियो में तो उतना नहीं चलत रहिस हे। और इतना मतलब मया प्यार दुलार दे के लिए बहुत बहुत धन्यवाद। और जेमन बधाई दे हो ते मन ला भी बहुत बहुत दिल से धन्यवाद हमर तरफ से, हमर फैमिली की तरफ से। और साथ का करो कमेंट बॉक्स में, हाँ, आने वाला बेबी तरफ से कहते बेबी, मैं वाला बेबी क्यों वाला बेबी? वाला बेबी कौन है? है ना? तो बहुत बहुत धन्यवाद। हम काकरो कमेंट बॉक्स में रिप्लाई नहीं कर सकते संगवारी, हो सकता है कल बिजी ना हो, बहुत सारा काम भी देख सकते थे। ये सब लगेज हे, एला सब थोड़ा साफ सफाई का निकालना है, गुब्बारा वगैरह मन ला सब बेबी नहीं निकाले संगवारी हो, 10 बेर बोलबे तो निकाले। बेबी शावर वाला लगे है सब चीज़, है ना। तो और बहुत सारा काम रहिस हे, इसलिए मैं ज़्यादा मतलब और कमेंट बॉक्स में रिप्लाई नहीं कर पाया हूँ, है ना, थोड़ा सा काम बिजी रहे हूँ इसलिए। और एक बार और पुनः धन्यवाद। और एक लगभग अभी कौन सा निकाल दूँ। तो संगवारी हो, आज के वीडियो इतना ही। और वैसे मैं अपना दुलार बनाए रहूँ आगे, मतलब आप मतलब थोड़ा सा प्रयास करेंगे और नए नए वीडियो लाए प्रयास करेंगे कंटिन्यू। तो आज के वीडियो इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।